कौन दिया आपको ये सब? बाबू। बाबूजी के साथ गए थे आप मार्केट? हाँ। और तो ना, लिए थे, ये लो बना। तो जाओ ना, दे देना वहीं पे, सब खाना तो वहीं पे बन रहा है ना बाहर में। आप यहाँ क्यों लाए थे? कौन भेजा था? इधर आओ, इधर आओ पहले। हाँ? कौन दिया आपको इसमें प्लेट में रख के, कौन दिया? आप खुद से लेके आए कि किसी ने दिया आपको? मैं खुद से। ओ। मैं किचन में रख देता हूँ, रात को बनाना, ठीक है? ओके। इतना ही भिंडी था, और है? नहीं। नहीं है? मेरा राजा बेटा। है, है, है। और सुबह बना देना। ओके, मैं सुबह बना दूंगी बेटा, मेरा राजा बेटा। और ना, उसके साथ साथ भात भी बना देना और रोटी भी, ठीक है? अच्छा, भात और रोटी दोनों। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ हम मन बहुत बढ़िया हन। अभी खाना बनाए के टाइम हो हे, तो जैसे कि अभी आप मन देखे हो कि चिंटू हर मोला भिंडी देहे ल आए रहिस हेवय, तो बाबू के साथ गे रहिस हे मार्केट, और कई बार जाथे त नहीं ले जा पाए ना, तो ओखरे से हो गुस्सियाए रहिस हे कि आप मेरे को नहीं ले जाते हो, ऐसे करके, तो लेके गे रहिस हे, तो अपन पसंदीदा सब्जी लेवा के आए हे। और मोला पेन मिल गिस हे, तो फिर मैं बस पेन पाए हूँ, तो आज नाम वाम लिखे के मन लगिस हे हाथ में, तो नाम लिखे रहे हूँ सबे कोई के। और एती बर मैं चिंटू बर ओकर पसंदीदा सब्जी बनाए हूँ, दो सब्जी बनाए हूँ, ओला ओतका कन भिंडी ला दो दिन से बनाए, एक बार रात को बनाए हूँ और अभी सुबह के टाइम में बनाए हूँ, एक दिन के गैप में। तो अब अभी नहा वहा के फिर खाना वाना खा के दोपहर के टाइम में आप मन से मिलत हन दोपहर में, काबर कि अभी गंगा जी जाए के टाइम आ चुके हे अस्थि विसर्जन करे बर। तो ओखर बर ए मेरा चौकपुर के दीदी ह रख लिए, ए हरे दीदी, हमर बड़े दीदी, रवि के मम्मी। अउ एदे सब कोई बैठे सीढ़ी के पास, रिया भी आइस हे, ए रिया मोर छोटे बहन, जेन आप मन ला बताए रहे हूँ। तो इमन ह ना बचपन से ही, जब इमन छोटे रहिस हे ना, तो तखतपुर म रहत रहिन हेवय, यहाँ से 5 किलोमीटर दूर पड़थे, तो किराया से इमन वहीं रहत रहिस हे। तो भले बाहर म रहिस हे, लेकिन अब अइसना काम ह तो अब यहीं से होही, काबर कि यहाँ ओखर जन्म भूमि हे, तो यहीं लेके आइन हेवय, यहीं ओखर सब काम ह होही। तो एती बर लइका मन सब ऊपर म चढ़ के बहुत बदमाशी करत रहिस हे, कूदत कादत रहिस हे, तो लाग लोगाई दी कहिके अम्मा ह एमन ल नीचे उतारत हे। देखा, देखा, का धरेस तेला पहली दिखा दे। देखा ना। पेप्सी धरे बा, ठंडा लगत हे, हाथ गोड़। पेप्सी धरे हे। देखे। तोला देखा तो तहने। अब अम्मा नहीं उतरने। भाई के एक तो ये लइका मन पेप्सी, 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 खाली पेप्सी और सकपका हे सर्दी म। एमन ला देखत चिंटू हर रोवत हे, मोला नहीं देथे कहिके, ओ सर्दी आए हे ना, तो ओला मत दे कहिके चेता दे हव। तो अब ओला समझाए, कोन सब झन ला खात देखही त तो रोहिच हे, तो एक ठो ओहू ल देवत हव। तो लइका मन ला संभालना बहुत मुश्किल रहिथे, है ना। तो मैं कहत रहूँ कि हाँ, कका के स्वास्थ्य के बारे में मैं बात करत रहूँ, ओखर हेल्थ के बारे में। तो अभी तो ह ठीक रहिस हे, महाशिवरात्रि के दिन ही अपन पूरा फैमिली के साथ जरहागांव आए रहिस हे प्रसाद खाए। प्रसाद खा के ओहा दो जगह, ओइच दिन ना, महाशिवरात्रि के दिन ही दो जगह शादी अटेंड करिस हेवय। और शादी अटेंड करिस हे, ओखर बाद फिर महाशिवरात्रि के दूसरा दिन ह इसने कट गिस कहि देवा। ओखर बाद फिर जब और दूसरा सुबह होइस हे, तो सुबह के जेन भी ओखर रोजाना के काम रहिस, वही सब्जी भाजी लाना, फल वल लाना, चाय लाना, कभी कभार या फिर फूल वगैरह तोड़ना, तो बाहर जाके वो गाड़ी चला के सब कुछ काम करिस हे। और करे के बाद पारा पड़ोस के मन भी ओला देखे हेवय, तो अचानक से ओखर बाद फिर सांस ले म ओला प्रॉब्लम होए लगिस हे, तो डॉक्टर के यहाँ लेके जब गइन हे, तो पता चलिस हे कि अब वो ह दुनिया में नहीं हे, इसे करके। और हेल्थ के बारे में अगर मैं बात करूँ, तो 6-7 साल पहले ही ओखर एकदम सीरियस कंडीशन हो गे रहिस हे। दवाई पानी में चलत रहिस, लेकिन बीच में अइसना कंडीशन कभी नहीं आए रहिस, जेन ए बार होइस हेवय। और मोला नहीं पता कि अइसना म वीडियो बनाना चाहिए कि नहीं बनाना चाहिए, लेकिन मोला लगिस हे कि अब यही तो, मतलब, ओखर आखिरी निशानी कहे जाए। फिर तो हमेशा के लिए अब वह तो चले ही गए। और एती बर अभी गंगा जी ले जाए के तैयारी चलत हे। 10 तारीख को जैसे कि जीव छूटे रहिस कहे जाए, तो 11 तारीख को काम होइस हे, काबर कि 10 को तो पूरा दिन भर हॉस्पिटल में ही निकल गे, रात को लइन हेवय। रात को लइस हे तो फिर अब 11 तारीख को ही ओकर सब काम होए, तो 11 तारीख ल गिनही और तीजवा के दिन ही अस्थि ठंडा करे ले जातिस, विसर्जन करे ले जातिस, तो कोई समझ नहीं आत रहिस कि कौन जाही, कैसे होही काम ह, इसे करके। काबर कि घर म करइया एतके झन हे, है ना, बाबू हे और रायपुर वाले जेन हमर कका हे, सुरेश कका, ओ हे दो झन सियान घर म, है ना। और एदे कहे जाए कि हेल्प वगैरह करवाना रहिथे तो लइका मन से गोलू हे और रवि हे, एतके झन हेवय। तो अब बाबू अउ कका तो जा नहीं सकय, तो गोलू ल भेजत हे ओखर साथ म जाए बर। फिर काकी के ओखर मंझला भाई हे, तेन ह होइस हे, तो फिर दोनों कोई मिल के आज सातवां दिन हो गए, वीडियो डालत हव तेन ह छठवां दिन म गइन हे कहे जाए। तो फिर उमन जात हे, तो अस के अब पूजा वगैरह करे हन, ओखर बाद फिर ओला गंगा जी ले जाए बर जेन लेके जाथे ओखर आरती करे जाथे, ओखर बाद फिर विदा दिए जाथे। तो अभी विदा करे बर गेट तक के सब कोई जात हन। तो चिंटू हर फिर से रोए लगिस, बाबू ल गाड़ी निकालत देखिस हे, त कोनो डहर भी जात देखथे तहन वो रोए ल चालू कर देथे। तो ओही ल मैं पकड़त रहे हंव, बहुत रोवत रहिस, "मैं भी जाऊँगा, मैं भी जाऊँगा," अइसे करके। तो ओला पकड़ना एक झन ला जरूरी रहिथे। अभी गाड़ी म वहाँ तक छोड़े ल जात हे, बस म जाही, काबर कि बस म जाही तो जल्दी काम ह होही। ट्रेन म 2-3 दिन एक्स्ट्रा लग जथे, तो बस बइठारे बर लेके जात हे सब कोई। तो आज की वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।